जय जोहार, जय छत्तीसगढ़, जय कोरोना महामारी। सबसे हाथ जोड़ के निवेदन हे, घर में रहा, सुरक्षित रहा अउ अपन परिवार ला स्वस्थ रखा। आए दिन कोरोना महामारी बढ़त हे, दिन में हाथ लगातार धोवा साबुन से, सैनिटाइजर के उपयोग करो, मास्क के उपयोग करो, भीड़ भाड़ में जाए से बचाओ। काबर ये महामारी विकराल रूप ले ले हे अउ विकराल रूप ला खतम करना हे। जैसे बीमारी सर्दी, खांसी, बुखार आवत हे, डॉक्टर के सलाह लेके तीन टाइम के ट्रीटमेंट के दवाई लेना हे अउ घर में होम क्वारंटाइन करके अपन तबीयत ला ठीक करना हे। ऑक्सीजन लेवल ज़्यादा ही डाउन हे, त डॉक्टर या अस्पताल जाए के सोचा, नहीं ते अस्पताल बहुत भीड़ भाड़ हे, जगह नहीं मिल पावत हे, सब उहाँ पैसा के खेल हे। ज़्यादा तकलीफ हे तभे अस्पताल जावा, नहीं ते अपन आप में हिम्मत रखा, शक्ति बनावा अउ कोरोना महामारी आपके शक्ति ला दे के दूर जरूर भागही। यही आशा अउ निवेदन करत हूँ। सब सुखी रहो, तंदुरुस्त रहो, सबके उज्जवल का भविष्य की कामना करत हूँ। जय जोहार, जय छत्तीसगढ़, जय मोर क्षेत्र।